तो भाई हमार जौन सारण के घटना बा वही सारण के घटना के आज बारे में हम बतावे ला बानी हमर भाई कि जैसे लोग बॉर्डर पर शहीद हो जाला तो भाई हमार वैसे एगो राजद के चंदन यादव अध्यक्ष जौन बारे छपरा सारण के बड़ा तेलपा गांव के रहे वाला भाई हमार वैसे ही राजद खातिर शहीद हो गए बड़े। हाँ हमार भाई ये बात सही बा हमार भाई, जैसे लोग बॉर्डर पर अपना देश खातिर शहीद हो जाला वैसे ही चंदन यादव अपना आरजेडी पार्टी खातिर शहीद हो गए बड़े हमार भाई। बहुत सुन के दुख लागल हमनी के। आ जौन भी आज कल अत्याचार हो रहा बा भाई हमार ई सब खाली यादवन पर हो रहा बा। अति पिछड़ा जितना कास्ट बा सब खाली ओहियन पर हो रहा बा। आ जितना भी बड़ जाति बा भाई हमार ई सब पिछड़ा जाति पर अत्याचार कर रहा बा। कि जैसे कि छपरा में घटना भइल भाई हमारे यहू से पहले भी कितना सारा घटना भइल बा। यादव पर अत्याचार होता, जब से बीजेपी के सरकार आयल बा यादव पर अत्याचार होता, पिछड़ा जाति पर अत्याचार होता भाई हमार। मतलब अब दिल अंदर से रो दिल बा भाई हमार की अब मतलब ई चंदन यादव के एगो तो हत्याकांड भइल, 2 लोग के गोली भी लागल बा, फिर से बड़ा तेलपा गांव में लाठी चार्ज भी भइल बा भाई हमारी। जब से बीजेपी के सरकार आयल बा न सब केहू के लागत कि बर्बाद कर भाई हमार। जब से बीजेपी सरकार आयल बा तब से पिछड़ा जाति पर अत्याचार ही अत्याचार हो रहा बा। जब से देखो तब से ही अत्याचार हो रहा बा। कहीं पे भी लाठी चार्ज होता, कहीं पे भी यादव के मारल जाता, कहीं पे पिछड़ा जाति के मार के फेंक दिया जाता भाई हमार। कब तक ऐसा हो भाई? तू लोग कुछ कर लो यार। आखिर क बार बीजेपी के जीते बजा यार। एक बार भी तो आरजेडी के सपोर्ट में आवो लोग भाई। बतावा जा कि ऐसा अत्याचार होता बीजेपी सरकार में तो कितना दिन बीजेपी के सरकार चली, कितना दिन ये देश चली भाई। सब देश बर्बाद हो जाए हमारे भाई। एक बार ना 1000 बार कहतनी कि जब से ही मोदी सरकार आयल बने तब से पूरा देश के बर्बाद करे पर लाग गइल बने। हमके लागत है कि जितना पिछड़ा जाति बा यादव जाति बा सबके दुश्मन इहे बारे सन। बीजेपी वाला के दुश्मन ये यादव आ पिछड़ा जाति बा हमार भाई। कैसे कि ये सही के हरदम सपोर्ट कर रहा, हरदम सही के सपोर्ट कर रहा, फिर भी लोग मारल जाता हमार भाई। कहीं भी काट के फेंक दिया जाता। जैसे कि चंदन यादव के गोली मार दियल गई, एक अभी तक कोनो निर्णय ना भइल हमार भाई। बतावा जा यार। और छोट जाति के कोनो भी वैल्यू नहीं खे, कोनो भी कदर नहीं के हमार भाई। बड़ जाति मार देता हमार भाई। नारी के सम्मान नहीं खे मिलत भाई हमार। बीजेपी के सरकार में छपरा में रोहिणी आचार्य के गाली दिहल गई बा, इतना भद्र टिप्पणी कल गई बा कि भाई तू लोगों को कल्पना भी ना कर सकेला यार। आज दिल अंदर से रोता हमार भाई कि एगो अहिर समाज के लड़का के लोग ऐसे ही मार दिलक। आज अभी तक कोनो कार्रवाई ना भइल हमार भाई। आ उ जौन क्षत्रिय बनेला सन अपना आप के उ एगो नारी सम्मान महिला के गाली भी देते रहन हमार भाई। बताओ ये बीजेपी के सरकार हमार भाई। कब तक बीजेपी के सरकार में रह यार? अंदर से आज दिल रोता हमार भाई कि अगर हमारा आरजेडी पार्टी अगर जीतल रहित नु तो आज ऐसा कबो ना होइत। नारी के सम्मान मिलेला आ हर जाति के सम्मान मिलेला भाई हमार। उ लालू जी के देन हो कि आज सब जाति आज एकमत बा। आ सब जितना छोट जाति बा आज कुर्सी पे बैठा था, फिर भी ये लोग बात भूल गई बा। आ बीजेपी के समर्थन में चल जाता हमार भाई। फिर भी आज देखो बीजेपी कितना बुरी तरीका से सतावता हमार भाई। तो हमनी के चंदन यादव के जौन कांड भइल बा ओकर हमनी के खाली इंसाफ चाहिए। जौन चंदन यादव के कांड भइल बा, हत्या भइल बा, यादव समाज आज पूरा आज रूह कांप गइल बा। बात सुन के कि जहाँ देखा वहाँ यादव के मारल जाता। तब बीजेपी वाला से एक एगो निवेदन बा कि हमनी के इंसाफ चाहिए। और हमनी के जानत भी बानी सन कि यादव समाज से हमनी के बिलोंग करे नी सन, पिछड़ा जाति से बिलोंग करने से हमनी के इंसाफ ना मिली। बीजेपी के जब तक सरकार रही तब तक हमनी के इंसाफ ना मिली, इतना हमारा उम्मीद बा हमार भाई। तो हमनी के अब बीजेपी के सपोर्ट नहीं करे के, अपन राजद के झंडा लहराए के बाद जो गामछा लौकता एक राजद के झंडा लहराए के बाद बीजेपी के बिहार से पूरा देश से भगा दे के बा। आरजेडी आई आ पूरा बिहार पूरा देश विकास हुई।